सोमवार चुपचाप से रहा जाए। सोमवार ताली मारा। ताली बजा। राउरकेला डायसिस महिला संघ की जय। राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ की जय। राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ की जय। एखन हमर डिनर के झंडा के कचेरे बटे गड़बड़। रौरे मान हमार बिशप लगे जोरदार ताली बजाए के स्वागत करा। Mister Ignace Hasda OS retired, जे की आज के हमार मुख्य आकर्षक अतिथि है। रौरे के भी मोय स्टेज में आवे के लगे आमंत्रित करो ना। आयो मान ताली बजाते रहा और हमारे ज्योतिया मन के स्टेज बटे। Reverend father Kulkant Khes director of RDCMS रौरे के भी स्टेज में आवे के लगे हमें आमंत्रित करेगा। रौरे मन ताली बजाते रहा। Reverend father Stephen Barla, Dean of Rajgampur Deanery and Parish Priest of Gomadi, रौरे के भी ऐसे ही अवसर में स्टेज में बुलाते हुए हमरे खुशी से स्वागत करेगा। आयो मां रौरे में ताली बजा। हमारे फादर मान के बुलाते हैं, जब तक नहीं सिलाई तब तक बजाते रहो। Reverend father Albert Dang, assistant parish priest of Gomadi parish, रौरे के भी इस शुभ अवसर में स्टेज में आवक लगे आमंत्रित करो ना। Reverend father Asif, reverend father Praful, एक्का, फादर विजय और जितने भी फादर हमारे गोतिया मन दूसरा दूसरा पारी से आई, रौरे मन के नाम भले मैं नहीं कहा तो, लेकिन रौरे मन के हमरे सब फादर मन के स्टेज में आमंत्रित करो ना। आयो मन रौरे मन जोरदार ताली बजाए के आइस करिए हमार गोतिया फादर मन के स्वागत देना हमार माझे। एखान मोय चैरो डिलारी के प्रेसिडेंट दीदी मन के मोय स्टेज में आवे के लगे निमंत्रित करो ना। राजगांगपुर के प्रेसिडेंट दीदी फूलमणि मिस, अगर वो दीदी एब्सेंट है तो वाइस प्रेसिडेंट स्टेज में आवे लगे मैं निमंत्रित करो ना। सुंदरगढ़ डिलारी के प्रेसिडेंट दीदी फूलकुमारी रौरे के भी मोय स्टेज में आवे के लगे निमंत्रित करो ना। हमार दीदी मन लगे रौरे मन जोरदार ताली बजाए दवा। हमार राउरकेला डायसिस के प्रेसिडेंट दीदी सुचिता कांति तिर्की के मैं अनुरोध करूँ कि दीदी हमारे स्टेज में आवे। दीदी सुचिता कांति तिर्की रौरे मन हमारे दीदी लगी ताली बजाए दो। राउरकेला डिलारी के दीदी इभा प्रतिमा टेप्टे रौरे के भी हमें आज के दिन में रौरे के हमें स्टेज में आवे के लगी स्वागत करेला। बीरमित्रापुर डिलारी के प्रेसिडेंट दीदी, वाइस प्रेसिडेंट दीदी अनुपमा लकड़ा रौरे के भी हमरे आवे स्टेज में आवे के लगी आमंत्रित करेला। तो यह चीज मैं आज के इंट्रोडक्शन के मैं अंत करोना। Thank you. Thank you दीदी प्रभा। जिस घड़ी के इंतजार रहे फाइनली उस समय आए जाए, तो चलो हमरे आज के कार्यक्रम के शुरुआत करें और जिस प्रकार ईश्वर से हमरे के सदा ज्ञान मिलते रहे और हमरे कुछ भी शुभ कार्य करे से पहले ईश्वर के याद करें और वो कार्यक्रम के शुरुआत दीप प्रज्वलन के साथ करें। तो यह दीप प्रज्वलन समारोह के आगे बढ़े के लगे मैं सिस्टर मंजुला बरला कोऑर्डिनेटर RDCS के न्योता करना। साथ में मैं बाकी जितना भी हमारे सिस्टर मन बैठ जाए रौरे मन के अनुरोध करना सब सिस्टर मन स्टेज में आए के रौरे के रास्ता के ग्रहण करो। सिस्टर मन के भी अनुरोध करना जाते रौरे मन हिने चौकी मन है स्टेज में आओ। लगी भी तले बैठवा स्टेज में आवत है सिस्टर मन जे मन हमार संगे दिन रहत रहे हमरे के साथ में सब बेरा जोश से ताली कंजूसी नहीं। प्रभु यीशु ख्रीस्त संत योहान लिखित सुसमाचार अध्याय 12 वचन संख्या 45 में कहना, मैं ज्योति बनकर संसार में आया हूँ, जिससे जो मुझ में विश्वास करता है वह अंधकार में नहीं रहे। मैं ज्योत बन की दुनिया में आऊँ, जेकर से जे मोर ऊपरे विश्वास करे से अंधार में नहीं रही। क्रिस्तीय जीवन में इजोत विशेष महत्व रखे। इजोत ख्रीस्त के प्रतीक है के और ईश्वर के उपस्थिति के देखाए। हमरे एखन ई वचन में सुनली, इके मन में रखते हुए चलो तब हमरे एखान के प्रोग्राम में प्रभु यीशु ख्रीस्त के दीप प्रज्वलन के जरिए से। हमार बीच में न्योता दवा। मैं सबसे पहले हमार महामन्यवर बिशप शमी किशोर कुमार कुजूर हमार गढ़ीरिये के बातें चालक लगे आमंत्रित करना। सोमवार से तारीख आज के मुख्य अतिथि हमार मिस्टर इग्नेस हास्ता के मैं आमंत्रित करूँ बाती चलावाएं। Reverend Father Kulkant Khes, Director of RTC West, के मैं अनुरोध करूँ आई के बाती चलावाएं। ताली मारा। Reverend Sister Sunita Jama Kujur, Orissa Region के सेक्रेटरी की मैं अनुरोध करूँ आबाएं और बाती चलावाएं। मिसेस सुचिता कांति तिर्की RDCMS के प्रेसिडेंट के मैं अनुरोध करूँ आबाएं और बाती चलावाएं। सुमान ताली मारा। हमारे बीच में प्रभु यीशु ख्रिस्त बाती के जरिए से उपस्थित है। चलो हमारे सोमवार प्रभु के आदर और सम्मान देकर ठहरा जा कुछ ठहराव और प्रभु की उपस्थिति के निचोड़ के जरिए से हमारे अनुभव करब। उसके साथ में एक के प्रोग्राम के संचालन करे लगे हमारे बीच में पवित्र आत्मा के हमारे न्योता दो कि पवित्र आत्मा हमारे बीच में आवाए और हमारे सोमवार की जे हमारे एक प्रोग्राम है ओके अच्छा से होवे के लगे संचालित कर पाए। उतरे आत्मा Thank you. जुलाबरला। मैं एखन Mrs Suchita Kanti Tirkey, president of RDCMS के आमंत्रित करो आबाई और हमारे गेस्ट और सोमन जे आइज के महिला दिवस में भाग लेने लगी आहे उमन के स्वागत कर। आज हमरे सोमन हमारा राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के शोभायमान इंटरनेशनल महिला दिवस चाहे महिला दिवस मनाती। सोमन के जय जीसु और खुश बरा। नारी है तो परिवार है, नारी है तो कलीसिया है, नारी है तो डायसिस है और नारी ही सुंदर जीवन का आधार है। अति महामान्यवर right reverend bishop Swami Kishore Kumar Kujur, bishop of Rourkela diocese, reverend father Stephen Barla, dean of Rajgangpur deanery and parish priest of Guwahati, reverend father Kulkant Khes, spiritual director of RDCMS, Mr. Ignace Hasda, OS retired, guest of honor, चाहे मुख्य अतिथि आज के हमारे बीच में हैं, sister Manjula Barla, coordinator of RDCMS, sister Sumita Jema Kujur, secretary of Odisha region, सब animator sister मन, mister Sujit Ekka, Catholic Sabha president, sister Balandina Tirkey, animator of Sundargarh deanery, sister Mariam Soren, animator of Rajgangpur deanery, sister Bhanuprabha, animator of Rourkela deanery, Chairo deanery के प्रेसिडेंट और कमिटी और राउरकेला डायसिस के यहाँ उपस्थित शुभ आयोग दीदी बहन, यहाँ उपस्थित हमार आबामन बेटा बेटी सोमन के मोय Mrs Suchita Kanti Tirkey, president of Rourkela diocese Catholic महिला संघ और हमार सब कमेटी, ये हमारे एक छोट परिवार है। मैं सब कमेटी के आगे बोला कमेटी मनावे सबका द्वारा हमारे डायरेक्टर फादर, कोऑर्डिनेटर सिस्टर, सब कमेटी और सब मन के द्वारा हमारे सब मन के द्वारा ये मन हमरे की चीनी एक हमारे परिवार लेके हमरे सब मन मिस के काम करे तो हमारे परिवार कोनो बहाना नहीं करने तो क्यों नहीं अपनी कोनो परिवार के को बोलाए होले स्वाभाविक। तो ये हमार छोट परिवार आज रावरे सब मन के ये पारा मनक लगन बोला ही तो हमार सब मन के ओर से पहले हमार गोतिया मना है हमार पाछे बटे रावरे सब मन के जय जीसु खुश पर सामने बटे हमारा आयोमान दीदीमान बहनमान रावरे सब मन के हो हमारे छोट परिवार के रोज से जय जीसु खुश परा। हमार दक्षिण बटे रावरे सब मन के जय जीसु और खुश परा। हमार लिंगा बटे जय जीसु और खुश परा। आज के इस प्रोग्राम में आए हुए सबों को हृदय से स्वागत करते हुए आप सबों को मोहब्बत बेशुमार करते हैं। आप सबों के पावन कदमों ने किया इस जहान को पावन। हम सभी को तहे दिल से आप सबों को अभिनंदन करते और सुस्वागतम करते हैं। हमारे सोमन हमरे सोमन मुस्कुराते हुए और खीसा थी का नहीं ने। हाँ, तो सब मन मुस्कुराते हुए, हंसी खुशी हाथ मिलाते हुए एक दूसरा के खुश परब कह के शुभकामना सब मन देवा। जय यीशु खुश परब। बिहान से इसने बैठी जैसे कुछ परब ही नहीं कहेगी, ये सुंदर मौका है कि जैसे कुछ परब कहेंगे। एखन सोकर मुंह में दांती साथ सब ग्रास करके आए। धन्यवाद प्रभु सुमन के। हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों बूंद चाहिए समुद्र बनाने के लिए, पर एक स्त्री अकेली ही काफ़ी है घर को स्वर्ग बनाने के लिए। सुमन जोर से ताली बजाएं। सुमन के जय शिव और धन्यवाद। Thank you Mrs Suchita Kanti Tirkey. आज हमरे जेकर वजह से ई प्रांगण में बैठी और बैठ के सुने पर थी, तो वो एक है हमार father Stephen Barla, dean of Rajgangpur deanery and parish priest of Gomadi. Father के नेता करोन आबाएं और स्वागत के दुई सब के हमारे बीच में रखबाएं। अति माननीय मान्यवर बिशप किशोर कुमार कुजूर, हमारे डायसिस के गड़ेरिया मंच में असीन सब गोतियामन और आइस गोमादी पारिस के आंगना में उपस्थित सब आयोमन, साथ में आबामन, यूथ बेटा बेटी मान, छुआमन, सब मन के और एक बेर जय यीशु और खुश पराव। जे खान आदमी चाहे केकरो दिल में खुश भरल रहे से खान बगरा नी गुठियाए ना, उमान एक तो नाचे ना, चाहे एक तो गावे ना, चाहे उका खुशी के अनुभव करे ना। मैं आज ओहे महसूस करात हूँ सेकार से और बगरा कोनो नी गोठियाए के रावरे मन के आज के सुंदर माहौल सुंदर प्रोग्राम के उपभोग करे लगिन और अपन हृदय और अपन जीवन में खुशी ईश्वर हमरे के दे हैं आज के दिन में। और आज ना केवल यहाँ लेकिन हर एक घर में हर एक आयोग के दिल में ये खुशी रही, भले जरूर उकर खुशी उकर प्रेम और उकर शांति परिवार के सो मन अनुभव कर पाए। इतने कहते हुए मैं और बेर सो मन के हमार गोमाटी गिरजा के अंगना में पारिस के अंगना में स्वागत करना। जय यीशु, धन्यवाद। Thank you father Stephen Barla. हमार राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ महिला दिवस के प्रोग्राम में अले अतिथि मन के हाथों धोए पड़ी, बाइचो पिंधे पड़ी, गीतों सुने पड़ी। तो वही आदिवासी परंपरा के तहत आगे बढ़ते हुए हमारे बीच में एक कंटापाली पारिस के आयोजन द्वारा स्वागत गीत प्रस्तुत करल जाई। ओहे बेरा कुआरमुंडा पारिस के आयोजन हाथ धोबाएं, 22 पिंधाबाएं, फूल गुच्छा देबाएं। साथ में RDCMS committee जरिए हमारे अतिथि मन के प्यार के चिन्ह के देवल जाई। मन खुशी से उमड़ पड़ा। Thank you. अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के शुभ अवसर पर हमारे धर्म प्रांत के राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के द्वारा बोला जाए सो हमार न्योता गोतियामान विशेष करके मिस्टर इग्नेश हासदा इसके मुख्य अतिथि और मुख्य वक्ता रेड फादर कुलकांत खेस, राउरकेला डायसिस महिला संघ के spiritual director red father Stephen Barla, Rajapur deanery के डीन तथा गोमाडी पारिस के पल्ली पुरोहित, उपस्थित सो फादर मान सिस्टर मंजुला बरला, राउरकेला डायसिस महिला संघ के एनिमेटर रेवरेंड सिस्टर जेमा कुजूर, हमार ओडिशा रीजन के CCBA commission women के सेक्रेटरी और राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के प्रेसिडेंट मिसेस कांति तिर्की और कमिटी सब मेंबर मान, सो फादर मान, सिस्टर मान, सो भाई बाबा भाई बहन मान और एक बेर जय यीशु। सबसे पहले और मन के बधाई देवन। इतना गहना, इतना संख्या समुद्र लेखन दिशा थी, गिनती कर ले जो खमर प्रसाद होनी पुरला। ये है कि रौरे मन केर, आयो मन केर, महिला मन केर एक खूबी कोनो ठिन बोला ले कलिसिया के नाम में रौरे मान हाजिर हवे, उपस्थित हवे और त्योहार मनाए और कोनो संग्रह देवे सब खान रौरे मन उपस्थित रहे और ऐसी दिन में रौरे मन उपस्थित है इतना संख्या में जरूर आई जी दिन हम लगिन एक परमेश्वर के बरकाइत के दिन के कारण की रौरे मान आई विशेष भावना लेके विशेष एक उद्देश्य लेके उपस्थित आई, एक मिशनरी बन के, एक कैथोलिक होई के, एक आयो होई के और एक समूह हमार कैथोलिक डायसिस के महिला संघ के रूप में रौरमन हिया आही एक प्रकार के राइज के दिल के जे संदेश है, जे आवाज है, जे पुकार है, आज के दिन के जे क्रांतिकारी जे संदेश है ओके सुने, अनुभव करे, अपनाए और उकर के लगिन समर्पित होए के लगिन रौरे मन हिया उपस्थित है ओकर लगिन सबसे पहले रौरे सो मन के बधाई देवन, धन्यवाद देवन। हर एक झन लगिन, हर एक झन रौरे मन आई घर दुरा छोड़ के आही ई दिन के मनाए लगिन और रौरे मनाई जी दिन खुशी मनाती, रिझाती, नचाती, डगाती ई महिला संघ के दिवस के शुभ अवसर पर और महिला संघ के विशेषता के ई खुशहाली के जाहिर कराती। इसे माहौल इतना त्योहार इतना ही मनाए जरूर ई हमर लगी एक खुशी के बात हुए और हमर लगी भविष्य लगी एक आशा के चिन्ह बने, एक नया संदेश कल के समाज बनक लगे और हमार धर्म प्रांत के बनक लगे, हमार लगिन एक हौसला बनने तो उकर लगिन सब प्रथम रौरे मन के उपस्थिति आवे और हिया रौरे मन खान तक बैठे के लगिन मैं रौरे मन के धन्यवाद देवन और मैं मोर संदेश बगरा रखी यह कह खोजन रौरे मन के कि परमेश्वर हमरे मन के जीवन दिए हैं और ये जीवन परमेश्वर के रहे के और हर एक जन के परमेश्वर चुन है और हर एक जन के परमेश्वर अपना है और अपने बहुमूल्य रक्त के द्वारा हमरे मन के अपना है और हमरे मन के कलीसिया के विशेष सदस्य बना है और रौरे मन के द्वारा अपन। डायसिस के विस्तार और विशेष करके अपन विशेष मुक्ति के कार्य के संपन्न करे के लगी रौरे मन के बोलावा देवेन। ये जीवन परमेश्वर दे है रौरे मन के विशेष करके जिए के लगी और ये परमेश्वर के सपना रौरे मन के द्वारा रखिए के लगी और परमेश्वर रौरे मन के द्वारा ये कलीसिया के और समाज के बढ़ना खोजेन ओकर लगी। सबसे पहले मेरा संदेश के हमरे जहाँ के हिस्से भी आवा कौन में पारिस से धनी या गरीब, गांव या हमरे मन शहर से आवा थी परमेश्वर जमीन और हर एक जन के द्वारा परमेश्वर सपना देखे और हर एक जन के द्वारा परमेश्वर अपन कार्य के संपन्न करे खोजेन। सपना देखें रौरे के द्वारा एक अच्छा समाज, एक सच्चा परिवार के सपना। उम्मीद रखें कि रौरे परमेश्वर के सपना के पूरा करा। जे परिवार के रौरे मन के परमेश्वर दी है वो परिवार के स्वर्ग बना, कलीसिया के और मजबूत करा। ओकर लगी सबसे पहले परमेश्वर के बुलावा है कि हाँ मन लगी कि होकर ऊपर हमरे मन भरोसा रखा, ओकर में विश्वास रखा और उस अपना के जाने के लगिन सोखन तैयार अपने के देखा कि परमेश्वर मोठिले का कहे मोठिले का करे खोजेन और मोठिले का इच्छा करेन। हमारो हेकला के सपना कि परमेश्वर एक उद्देश्य लेके भेजे, कोरे परिवार के वे में भेजे, परमेश्वर के विशेष उद्देश्य आगे और वो उद्देश्य पूरे करे लगिन रौरे मन के मिशनरी होके के भेजे, ओकर विशेष काम करे लगी। हाँ पर लगी नहीं भेजे, हमरे मन के दोसरा लगिन भेजे, परिवार लगिन भेजे, समाज लगिन भेजे, कलीसिया लगिन भेजे। ओकर लगिन रौरे मन के सो मन के सबसे पहले के परमेश्वर की इच्छा का है के ओके जाने और इच्छा के जानते हुए रौरे मान अपने के परमेश्वर के द्वारा के समर्पित करे। ये सबसे बड़का हमर लगिन परमेश्वर के लगे परमेश्वर लगे हमर लगिन बुलावा है कि तो आई जी दिन जे दिन महिला हमरे मान महिला दिवस पालन करा थी, ये महिला दिवस हमर लगिन एक बुलावा, एक आवाज, एक क्रांतिकारी के जहां हमरे मन सोचा थी महिला के सशक्ति करे और सशक्ति करे द्वारा समाज के सशक्ति करे, परिवार के सशक्ति करे और कलीसिया के सशक्ति करे और वो सशक्ति होई केवल महिला के सशक्ति के द्वारा होई परी। यदि नहीं होई बोले हमरे मन हमर कलीसिया न समाज न देश न हमर पूरा मानव जाति के सशक्ति करे के नहीं पड़ा। ओकर लगे सबसे पहले हमरे मन के परमेश्वर जे वहान वरदान दे हैं, जे गुण दे हैं, ओकर सबसे पहले जानी जितना हमरे अपने के जाना, जितना हमरे अपने के विशेष करके प्रभु परमेश्वर हमरे के का वरदान कृपा आशीष जे दे हैं, जितना नहीं जनाब उतना ही हमरे अपन खूबी के नहीं जनाब, अपन जे विशेषता है के उसके जाने के नहीं पड़ा। हमार विशेष जे प्रभु हमरे मन के जे का लेकिन बोला हुआ है दे हैं वो बोला हुआ के जाने के नहीं पड़ा। ओकर लगी सबसे पहले अपने के जाने और दूसरी बात अपने के कैसे जाना प्रभु के संगे संबंध रखते हुए, जितना प्रभु के संगे हमरे में जोड़ल रहा, जितना हमार विश्वास पोख्ता रही, जितना प्रभु संगे में विश्वास करा उतना ही प्रभु हमर में काम करब, हमर में वो चमत्कार करवाएं, हमर में अपन कार्य के करवाएं। मैं जैसे कहलूं शुरू में कि हमरे मान ई प्रभु के ई जीवन प्रभु के है और प्रभु रौरे मन के मिशनरी है के बोला है और प्रभु रौरे के द्वारा काम करे खोजन उकर लगी प्रभु खुद आप रौरे के द्वारा अपन काम करें उकर लगिन प्रभु लगी प्रभु के लगिन रौरे एक वरदान बन के एक परिवार में आविल, एक कलिसिया में आविल, एक समाज में आविल और उका लगिन कलिसिया लगिन परिवार लगिन और मन एक एक वरदान की और प्रभु रौरे मन के द्वारा ई कलिसिया के और परिवार के बननाय खोजेन, उम्मीद रखेन, सपना देखेन और रौरे मन के द्वारा अपन कार्य मिशनरी कार्य इस समाज के नया मानव समाज के बनना लगी रौरे मन के द्वारा वो कोशिश करें, परिवार के द्वारा, हमारे कलिसिया के द्वारा और पूरा मानव जाति में मानव परिवार के रौरे मन के द्वारा बनाए खोजें। ओकर लगे सबसे पहले प्रभु के रूप में भरोसा रखे, विश्वास, और जितना विश्वास करा उतना ही रौरे मन के परिवार बनी, यानी कि प्रभु बना पाए, प्रभु सहारा दे पाए, प्रभु शक्ति दे पाए, बल दे पाए। और प्रभु में यदि विश्वास नहीं करा, हर एक परिस्थिति में प्रभु के विशेष चिन्ह चमत्कार कार्य के अनुभव करे नहीं पड़ा, न अपन जीवन के बनाए पड़ब, न परिवार के बनाए पड़ब, और परिवार नहीं बनी न समाज बनी न कोनो बने पड़ी। ओकर लेकिन सबसे पहले हमार सबसे पहला कर्तव्य हुआ थे कि प्रभु के अपन घर में अपन जीवन में ठाव दे, विश्वास के मजबूत करे और प्रभु के द्वारा अपन घर के बनाए, ये बनाए के द्वारा अपन घर के सशक्ति कराती, अपन जीवन के मजबूत कराती। रौरे के यो हार नहीं मना, कोनो परिस्थिति में रौरे मन के कोनो प्रकार के हार नहीं अभी, कारण की रौरे मन भरोसा करेलू शक्ति के रूपरी, वो प्रभु के रूप में जेकर अधिकार सो दुनिया में आई। ये दुनिया में कोनो शक्ति से नखे प्रभु के शक्ति से वो बड़का ही, ओकर लेकिन प्रभु के शक्ति के रूप में यदि विश्वास करा, ये दुनिया के जितना ही अंधकार है, जितना बुराई है, शैतान के जितना प्रभाव है, सब के हमरे जीते पड़ा और सब में हमरे मन लड़ाई करे लगिन बल और शक्ति के पावे पड़ा। ओकर लेकिन प्रभु के रूप में सब खान भरोसा रखा, जे खान चेला मन के अपन जीवन में तकलीफ होला, जे खान उमर के रूप में सतावट होला, उमर का कहना का विनती कर लाए, उमर एकले विनती करे है, ये विनती कर लाए, हे ईश्वर रौरे दुनिया के सृष्टिकर्ता परमेश्वर की, रौरे दुनिया के मालिक है की, और इतिहास रौरे के रूप में निर्भर करे, इतिहास में जे घटना घटा थे जे कोनो है रौरे जाने, राजा राजेश्वर परमेश्वर रौरे ही की, और रौरे सब कर अपने रौरे के अधिकार है। इस जगह में दुनिया में जे कोनो हुआ थे रौरे के बिना जनक में कोनो चीज नहीं होवेला, और रौरे इस समय के जना थी, इतिहास के जना थी, और इतिहास के समय के जना थी, हमार जीवन के जना थी। इस समय में हमार में अत्याचार हमरे मन के साइड पड़ा थी, उके हो और मन जना थी, हमरे मन विनती करेल रौरे थी कि इस समय में हमरे मन के शक्ति दो और बल दो, पवित्र आत्मा के विशेष शक्ति दो, जे कैसे इस समय में रौरे के रूप में भरोसा रखते हुए हमरे मन बल पावा और इस समय में रौरे के गवाही देवे पड़ा, रौरे के साक्षी देवे पड़ा, रौरे के उपस्थिति के देवे पड़ा, और इस समय में हमरे मन रौरे के उपस्थिति के देके दोसर मन के लगिन प्रभु के महान मुक्ति के योजना के चिन्ह बने पड़ा। ईमान विनती करना प्रभु के शक्ति बल और पवित्र आत्मा के कृपा लगी, उमन विनती नहीं करना कि दुनिया के जे एखान जे सतावट है उस सतावट दूर हो के वो विनती नहीं करना कि हमार दुख तकलीफ कठिनाई दूर हो जाए, वो नहीं कहना है कि हमार परिस्थिति में हमरे मन के सहायता दो, वो परिस्थिति कहना है, वो कहना कि ये परिस्थिति में हमरे मन के बल दो, जे कैसे गवाही देवे पड़ा, रौरे के साक्षी देवे पड़ा, हमारे विश्वास में दृढ़ बने पड़ा, इसमें ही विनती करना है और इसका द्वारा एक कलिसिया के आगे बढ़ाना है। ओकर द्वारा अपन जीवन के हो गवाला है। मोर एक लगीन हो तैयार हो गला है। बहुत मन से अपने जीवन के दे दिलाए, कुर्बान के दिलाए, लेकिन विश्वास के नहीं हरालाए। शायद आइस के दुनिया इस समय में भिन्न भिन्न परिस्थिति में गुजराती रौरे मन जनाती इस समय के परिस्थिति के उकर बारे में काहे के नहीं खोजाता, लेकिन ये परिस्थिति में हमार एकला भरोसा है परमेश्वर। यदि विश्वास करा हमार के यो हार नहीं होगी, उकर से शक्ति पवा, बल पवा और सशक्त हुआ। और वो सशक्त कहते यह हो हमें जेखन विश्वास बढ़ी, जेखन विश्वास बढ़ी और विश्वास में जिया हमार परिवार में हो विश्वास के बाटे परब। आइयो मन एकला हमारे एकला है जे है काई परिवार में विश्वास के बीज के बोएन। बेटा बेटी मन की विश्वास के बीज के आइयो मन एकला बोए रोपे परेन करन की ऊ मन छोटे कन ले बेटा बेटी मन के ऊ मन विश्वास के परमेश्वर के बात के विनती प्रार्थना के ईश्वर के डहार के और अनुभूति के उमर के जीवन के द्वारा उमर के प्यार के द्वारा बनाए रहे उका। लेकिन सबसे मूल उद्देश्य परिवार के सबसे पहले सशक्ति करे कहे होले हमार परिवार मन के बेटा बेटी मन के सशक्त करे और वो मन के द्वारा अच्छा शिक्षा के द्वारा अच्छा विश्वास के द्वारा ईश्वर की लजक के द्वारा वो मन के अच्छा नमूना के द्वारा रौरे मन परिवार के बनने परब और परिवार के द्वारा रौरे मन एक दुनिया के एक कलिस के आगे बढ़े परब सशक्ति करे परब। आज के दिन में मोरे है संदेश के कि कलिसिया हमरे से बहुत आसरा करेला और ये कलिसिया उम्मीद रखे कि हमरे माने कलिसिया में आज के इस समय में चलो हमारे विश्वास के और जगाए को बढ़ाए लगी हमरे मन प्रयत्न करा और विश्वास में और आगे बढ़ा। जितना विश्वास में आगे बढ़ा उतना ही दुनिया परिवर्तन होगी, उतना ही बदलाव आवी, उतना ही हमारी दुनिया में दूसरा ईश्वर के राइज के सपना हुई, उतना ही आयो मन के महिला मन के जे विशेष स्थिति आई जे मान मर्यादा आई वो बढ़ी। कारण कि हमरे मन हमारे बेटा बेटी मन के अच्छा शिक्षा देवी और वो मन है हमरे मन के हम मान मर्यादा सम्मान और हे मन दे पाए। और आई सशक्ति करे होले अपना अधिकार के जाने और हमारा अधिकार के केखन जनाब जितना हमरे मन हमर विशेष करके जे अधिकार मन कलिसिया में दियल जाए और समाज में है और जे हमके सरकार में जितना अधिकार के देवे के जाना वो अधिकार के जनाब होले उतना ही हमरे मानव से हमरे मन उज्जीवित हुआ, उतना ही जानकारी पावा, उतना ही हमरे मन के सामर्थ बिताई। जितना नी जनाब हमरे मन के सामर्थ और शक्ति बल नी बेटाए उकर लगे हमर अधिकार मन के जाने और उकर लगे अधिकार जानते हुए हमरे मन उकर लगे ठड़ाए नबी बनने दोसर मन के लगे प्रेरणा बनने और एक प्रकार के क्रांति के समय के शुरू करे और उकर में शुरू है एक मूवमेंट जेके कहे क्रांति के गोटे शुरू है नारा हो के और समाज के परिवर्तन करेला। तो आई जी दिन मैं बगरानी का इतने हैं कामों हमर जीवन हमर ऊपर आगे ये जीवन बहुत मूल्यवान है के ये जीवन के कैसे बनाब हमर ऊपर निर्भर करेल। हमर सोच विचार विचारधारा ये विचारधारा के मजबूत करब ओकर लेकिन ठढ़ाब निर्णय लजाब कदम बढ़ाब निर्भीकता से आवाज उठाब हार नहीं मानाब जरूर रौरे मन जीताब कारण कि परमेश्वर के नाम में रौरे मन आगे जाए। ओकर लेकिन हमर जे विचारधारा जे हमर में जे ताकत है जे खूबी है उके सबसे पहले एहसास करे और एक एहसास कर ले खाली अपने नहीं। एक दूसरे के संगे मिलकर जितना इतना संख्या में आई कोनवे ठिन यदि हमरे मान इतना संख्या में यदि ठड़ाई जा कोनो प्रकार के शक्ति कोनो प्रकार के कोनो अन्याय अत्याचार होए नहीं पड़ी। यदि कोनवे समय में इतना संख्या में आए के ठड़ा जरूर देखा परिवर्तन शुरू हो जाए। शुरू हो रौरे से एक जन से शुरू है, दूसरा जन जोग देवे और तीसरा जन और इसे के समूह है। ऐसिया ही हमार कैथोलिक राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के द्वारा बोलल दिल जाए और ये संघ हमरे मन के बोले जेकर से हमरे मन एकजुट हुआ और एकजुट होए ताकत भेल और जितना एकजुट जितना संख्या में होल उतना है यहाँ हमार पावर, इतना शक्ति आवेल, बल आवेल और ये बल हमार परिवर्तनशील के बटे एक प्रकार के शुरुआत होवे और एक बार शुरुआत होले उ कहियो उ कमी नहीं बुझेल ना कहियो कमी होल, वो आगे बढ़ते जाए। ओकर लिए शुभकामना देवनाई जे दिन अंतरराष्ट्रीय महिला दिवस पालन कराती खुशी मनाती रिझाती और इकर में हमरे मान हौसला एक दूसरे के बढ़ाती और एक दूसरे के यह संदेश देवे खोजील कि हमरे तोहरत रौरे एक संग हमरे बनाई और प्रभु हमरे मन के महिला हिसाब से बनाए भले प्रभु के विशेष उद्देश्य आहे भले ऐस के दिन के विशेष आवाज क्रांतिकारी आवाज के उके सुने और उकर सुनते हुए परिवर्तनशील दुनिया बनना उकर लगी रौरे मन निर्णय ले जाब और रौरे मन यहाँ से जाब जरूर परमेश्वर ऐस के दिन के द्वारा कोनो हमर समाज में हमारे कलीसिया में जरूर परिवर्तन लनवाई। परिवर्तन चलो लाना सबसे पहले हमारे विश्वास में परिवर्तन लाना, हमारे घर में विश्वास के जोर करब और वहां जरूर परिवर्तन आवे। कमजोर पड़ब कलीसिया में हो कमजोर पड़ी ना हमरे मन परिवर्तन लाने पड़ब। तो शुभकामना देना इसके दिन में परमेश्वर और बकराई जे कोनो सपना रही थी, जे कोनो सोचा थी, जे कोनो भविष्य के चिंता है, जे कोनो इसके जे संदेश पावा थी, आई जे कोनो खुशियाली मनाती इके इकर में रौरे मान प्रभु ठिन समर्पित करा और प्रभु के ग्रहण करवाए और रौरे के द्वारा हमारी महिला ऐस के महिला समाज ये समाज की महिला हमारी कलीसिया के महिला संघ के द्वारा हमार कलीसिया के आगे बढ़ाए, समाज में परिवर्तन करे, बुरे से लड़े, न्याय और शांति के स्थापना करे और कई के दुनिया लगे एक आशा के चिन्ह बने। 2025 वर्ष के हमरे मान जुबली मने जाती रौरे मन के परिस फादर मन के ही रबाए और जुबली के थीम के मुख्य विषय के आशा के तीर्थ यात्री। बोले आशा के तीर्थ यात्री हो के डहारी टेक कैसे डहारी टेक एक संगे डहारी टेक आशा के चिन्ह बनते हुए तीर्थ यात्रा करते हुए हमरे बान एक दूसरे के संगे मिलते हुए आशा के सपना देखते हुए तीर्थ यात्रा करा और हमार तीर्थ यात्रा के शक्ति के प्रभु यीशु ख्रीस्त वह क्रूस के द्वारा हमरे मन के ये आशा के चिन्ह के देवेना और हमारे आशा के तीर्थ यात्रा के अगुवाई करेना। तो यह मैं संदेश के द्वारा रौरे मन के और एक बेर मोर से शुभकामना परमेश्वर रौरे मन के आशीष देवक, रौरे मन के विनती मन के सुनक, सहारा देव, बल देवक और धन्यवाद देवक जे कोनो रौरे मन करेगी। ये डायसिस लेकिन बहुत महत्वपूर्ण है के घर में विनती करेल, परिवार के बने दुख सहिल कठिन सहिल जे कोनो हो रौरे मन चुपचाप से घर परिवार में जे कोनो करेल सो बनने के लगिन करेल, टूटा के लगिन आयो कि यो घर नहीं टूटा है सो बनने के लगिन करेल, सब के साहेल सब के समर्पित करेल, सब में अपने दिल में रखेल, सपना रखेल अपन बेटा बेटी मन लगिन तो ये सब लगिन मैं सब आयो मन के धन्यवाद वन और जरूर परमेश्वर इकर मेरे और मन के आशीष देव और हमार कलीसिया के रौरे मन के द्वारा आशीष देते रहो और हमार कलीसिया आगे बढ़ते जाओ। सो मन के धन्यवाद, जय यीशु और खुश करा। Thank you Swami. हमारे बिशप स्वामी लगे रौरे बा जोरदार ताली बजाई दवा। Thank you स्वामी। रौरे के उपस्थिति और बहुत सुंदर सुझाव जे कि हमार आयोजन के देली। रौरे यह रकम हमेशा हमार बीच में उपस्थित होई के अपन सुंदर प्रवचन के दे के हमार आयोजन के सुंदर मार्गदर्शन करते रहा और यह नियर हमार डायसिस उन्नति के डहर में आगे बढ़ते जाब। तो रौरे के भी सुंदर सुझाव और प्रवचन लगे बहुत बहुत धन्यवाद। हमार डायसिस के शुभ आयोजन से रौरे के हमारे अपन प्यार के छुटका तोहफा के हमें देवे के चाहिए। रौरे मान जोरदार ताली बजाई दो। धन्यवाद। राउरकेला धर्म प्रांत में कुल 44 पारिसा है। धर्म प्रांत के 4 डिनरी में भाग करल जाए जे ई लिखे है। राउरकेला डिनरी 11 पारिस, बिरमित्रापुर डिनरी 8 पारिस, राजकामपुर डिनरी 12 पारिस, सुंदरगढ़ डिनरी 13 पारिस है। राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ अपन समिति के माध्यम से संघ के काम उदाम के परिचालना करेला। राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के पदधारी मन ई लेके आए। मुख्य संरक्षक महामान्यवर bishop doctor Kishore Kumar Kujur, director reverend father Phulkant Khes, coordinator reverend sister Manjula Barla HM, president Shrimati Suchita Kanti Kujur Jolda parish, vice president Shrimati Suchita Lugun Barilapta parish, secretary Shrimati Regina Ekka Tangrain parish, joint secretary Shrimati Jagrani Jojo Deolapara parish, खजांची श्रीमती प्रभा एक्का राजरामपुर Paris, joint खजांची श्रीमती अनिमा मीन बिहाबन Paris. Rourkela diocese Catholic महिला संघ 2023 से 2024 साल में अलग अलग क्षेत्र में नीचे देवल काम मन के करल जा करलें जेकर बखाइन में करात हूँ। धार्मिक क्षेत्र में राउरकेला धर्म प्रांत के हरेक पारिस में महिला संघ के समिति आहे और उ मन हर महीना अपन अपन पारिस में बैठकी करेना। अपन अपन साल भर के कार्यक्रम मुताबिक काम मन के करेना, जेकर में सब आयो मन सक्रिय रूप में भाग लेजेना। यह नियर डायसिस लेवल में हो नियमित रूप में डेलीगेट मीटिंग, बैठकी, महिला दिवस सम्मेलन, बाइबल क्विज प्रतियोगिता मन के रखल जाएला। आयो मरियम के जन्म दिवस उपलक्ष्य में नोवेना प्रार्थना रखल जाएला। इस साल भी धूमधाम से संत अन्ना और संत जोकिम के परब के धूमधाम से मनल गेलक। हरेक पारिस अपन अपन लेवल में बाइबल क्विज, सांस्कृतिक नाच गान, स्किट प्रतियोगिता और मनोरंजन कार्यक्रम के आयोजन करेना। संत मोनिका के त्यौहार के भी धूमधाम से अपन अपन पारिस में मना लें। राष्ट्रीय लेवल में CCDI महिला आयोग के द्वारा छठवें राष्ट्रीय सम्मेलन तारीख 22 से 25 सितंबर 2024 के उत्कल ज्योति पेस्टोरल सेंटर झारसुगुड़ा में आयोजित करल गेला। सम्मेलन के विषय रहे सशक्त समाज लगी महिला मन के सशक्त बनाए। कटक भुवनेश्वर के आर्च बिशप महामान्यवर जॉन बरवा सम्मेलन के उद्घाटन करने। CCDI महिला आयोग के अध्यक्ष राउरकेला डायसिस के बिशप डॉक्टर महामान्यवर किशोर कुमार कुजूर, संबलपुर डायसिस के बिशप महामान्यवर निरंजन सुवान सिंह, छत्तीसगढ़ के बिशप महामान्यवर अंटोनी बाड़ा और CCDI महिला आयोग के secretary reverend sister Lidwin Fernandes UFS उपस्थित रहे। सम्मेलन के कार्यक्रम के सिस्टर लिडविन फर्नांडिस UFS अगुवाई करने। ये तो अत्यंत खुशी के बात है कि हमारे डायसिस के सुंदरगढ़ पारिस के श्री इग्नेस हंसदा रिटायर्ड OAS महिला आयोग के एक सदस्य चुनल गेला। महिला में इस सम्मेलन में उपस्थित रहे। कलिसिया में हर बार के का नियर सहयोग रही और का नियर कलिसिया के विकास के काम के आगे बढ़ा से कर लगे। CCDI के द्वारा गोटे ड्राफ्ट गाइडलाइन तैयार करल जा है। इकर ऊपरे रेवरेंड सिस्टर लिडविन फर्नांडिस UFS छोट प्रेजेंटेशन दिलाए। इस प्रोग्राम में भारत देश के 132 डायसिस से 285 महिला मन भाग लेजलें। हमारा राउरकेला डायसिस के महिला संघ से 13 जन आयो मन और 3 सिस्टर मन भाग लेजलें। इस सम्मेलन में विशेष मुख्य बिंदु के ऊपरे नीचे देवल विशेष व्यक्ति मन के स्पीच रहे। इस सम्मेलन में रेवरेंड फादर सेबेस्टियन फ्रांसिस लिंग नीति के रूप में एक परिचय दिलाए। सुश्री पल्लवी घोष मानव तस्करी के रूप में अपन व्यक्तित्व और व्यक्तिगत और व्यवहारिक अनुभव के विस्तृत रूप से हमरे मन के सामने बतालाए। एकर साथ में अलग अलग सवाल के रूप में सामूहिक चर्चा मन होला। इस सम्मेलन के निचोड़ बिंदु मन ई लिखे रहे। कलिसिया में महिला और पुरुष मन बराबर हिकए और कलिसिया के काम दान में बराबर उत्तरदायित्व लेजे का है और कलिसिया के सक्षम और उन्नत बनाए का है। अपन विश्वास के मजबूत करे, प्रार्थना, उपवास, विनती में सक्रिय भाग लीजिए। अपन अपन समाज के हेठे गिरल समुदाय के ऊपर उठाए के काम करे, जैसे नशापान के दूर करे, घरेलू हिंसा के दूर करे इत्यादि। विधवा महिला मन के सहारा देवे, गरीब छुआ मन के पढ़ाए, युवा मन के रोजगार के बंदोबस्त करे और घर परिवार के सक्षम बनाए। अपन अपन संस्कृति के बचाए लगे पारंपरिक नाच गान, अपन भाषा के जोगाए के रखे, राजनीतिक तथा सरकारी पदवी में रहे बेरा दूसरा मन के ऊपरे आश्रित नहीं रहे, मगर आत्मनिर्भर होई के करे चाहिए। हमारे प्यारे संत पापा फ्रांसिस के आह्वान छुआ से लेकर बुढ़ापा तक हर एक जन के सुसमाचार के प्रचार करे के जोरदार तरीके से लागू करे। अपन अपन पारिस में हर प्रकार के कामों दान, सेवा के काम आदि में भाग लीजिए। हमारे आदिवासी समाज के अस्तित्व के जोगाए के रखे लगे निरंतर प्रयास करें। कैथोलिक कनेक्ट के नाम से CCBI के द्वारा एक ठो एप्लीकेशन चलात हैं, जहां पर नेशनल लेवल में कैथोलिक कलीसिया के सब रकम के कार्यक्रम, विशेष खबर मन के हमरे मन देखे और पढ़े पर विशेष अनुरोध करल जाथे कि सो मन ई एप्लीकेशन के डाउनलोड करब और वर्तमान के समय विषय ऊपर जानकारी रखब और एकर लाभ उठाब। CCBI के निर्देश अनुसार राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ 2024 के कार्य योजना बना लें, जेकर ठोस ठोस योजना ई लिखे आहे। पारिस लेवल में मुख्य मुख्य कामन के सफलता लगी शुक्रावध आराधना करे। राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के दिशा निर्देश में अपन अपन पारिस लेवल में बाइबल क्विज आयोजन करे। साल में कम से कम एक बेर पारिस लेवल में तीर्थ यात्रा करे। परिवार में बाइबल स्थापना करे और विनती प्रार्थना के जोर देवे। महिला संघ अपन अपन पारिस में धर्म शिक्षा के जोर देवे। डायसिस स्तर में महिला मन लगी नेतृत्व करे के कुशल के बढ़ाए, गाछ लगाए और पर्यावरण के सुरक्षा करे। पौष्टिक साग सब्जी लगी अंगना बारी करे। अपन अपन पारिस के गरीब छुआ मन के सहायता देवे। युवा मन लगी जीवन मार्गदर्शन के प्रोग्राम आयोजन करे। हर महीना में अपन सुविधा अनुसार एक बेर दिन जागरण और आराधना करे। आइयो मरियम के जन्मदिन के अवसर में नोबेना प्रार्थना रखे और छोड़ी छुआ मन कर दिवस मनाए। विधवा और डिंडा छोड़ी मन के लगे सामाजिक सहायता देवे तथा जागरूक करे लगे सेमिनार के आयोजन करे। महिला दिवस की धूमधाम से पालन करे। कल्चरल प्रोग्राम मन के आयोजन करे। रिटायर्ड टीचर और शिक्षित आयो मन अपन आस पड़ोस के छुआ मन के कोचिंग देवे। डायसिस लेवल में महिला मन कर नेतृत्व विकास तथा कुशल विकास तालीम के आयोजन तारीख 28/4/2024 के केसरामाल पारिस में रखल जा रहे। रेवरेंड फादर बर्थलोमी बिलू ई तालीम के दिलाए, जेकर में 90 जन आयो मन भाग ले जलाए। आयो मन के परिवार, समाज और कलीसिया में विशेष स्थान और व्यवहारिक जीवन में उ मन के विशेष काम मन के ऊपरे बगरा जोर देवल गया। 2025 के यीशु जुबली लगे डायसिस के अलग अलग पारिस मन से तीर्थ यात्रा मन करात हैं, जेकर में आयो मन के अच्छा अगुवाई और योगदान के देखे पराथी। ऊपरे देवल कार्य योजना के डायसिस महिला संघ और पारिस लेवल में महिला संघ मन कार्यान्वित करके करे लगे प्रयासरत हैं। सामाजिक क्षेत्र में महिला मन सक्रिय हैं और हर प्रकार के असामाजिक काम के विरोध करत हैं। यही 2024 साल में जून महीना के 3 तारीख के जोड़ा बहाल पारिस में डकैती होलक, जिकर में पारिस फादर और सहायक फादर के 10 से 15 जन पुरुष मन जानलेवा हमला करने। एकर विरोध में राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ जून महीना के 21 तारीख के राउरकेला SP और जून 24 के कलेक्टर ऑफिसर सुंदरगढ़ जिला प्रशासन के मेमोरेंडम देवल गया, ताकि धार्मिक अनुष्ठान और धर्म गुरु मन के ऊपरे ई रकम के घटना मन के रोकथाम लगे कड़ा कदम उठावे। हर एक साल लिखे ई वेद अपन अपन पारिस में 8 मार्च के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनल गया और डायसिस लेवल में आज अंतर्राष्ट्रीय महिला दिवस गोमर्डी पारिस में मनल जाथे। महिला दिवस के कार्य योजना के अनुसार पारिस महिला संघ अपन अपन एरिया में गाछ मन के लगाए अपन अपन एरिया के जंगल के बचाए लगे महिला मन हमेशा जागरूक और कार्यरत हैं। धन्यवाद। विशेष जगरानी जोजो, जोन सेक्रेटरी RDCMS। धन्यवाद। धन्यवाद दीदी जगरानी। हमारे। हमार डायसिस में जून महीना तारीख 16 के जे बाइबल क्विज एग्जाम होई रहे, उकर प्राइज डिस्ट्रीब्यूट लगे मैं reverend father Kulkan Khes, director of RDCMS के स्टेज में आवे लगे आमंत्रित करो। फादर लगे जोरदार ताली दो। हमारे एक्शन प्लान के हिसाब से जून महीना में बाइबल क्विज के परीक्षा करल जा रही, के 100 डायसिस के 100 पारिस के आयो मन भाग ले रही। रौरे सो मन के बधाई देविला आरडीसीएमएस के ओर से। रौरे सो मन बहुत संख्या में भाग लेली और सो मन बहुत अच्छा कही, सो मन के बधाई। लेकिन हमरे के पाठी कमती होए के हिसाब से जब भी राहुल मन बहुत अच्छा कही, सो मन के प्राइस देखनी पड़ा थी। लेकिन हमरे उ भीतरे से 3 जन के प्राइस लगे मनोनीत कही। तीसरा प्राइज मरियम सोरेन, बिरमित्रापुर पारिस, 72 नंबर के वो तीसरा स्थान में है। मरियम सोरेन, बिरमित्रापुर पारिस, 72 नंबर ले इसके तीसरा स्थान अधिकार करेना। मैं हमारे विश्व स्वामी का अनुरोध करूं स्टेज में आवे लगिन और मरियम सोरेन, बिरमित्रापुर पारिस आप स्टेज में प्राइज ले लगिन। तीसरा प्राइज, तीसरा स्थान मरियम सोरेन, बिरमित्रापुर पारिस, 72 नंबर रख रहे हैं और तीसरा स्थान अधिकार कर रहे हैं। दूसरा स्थान में है प्रिस्का ऐंद, हमीरपुर पारिस, प्रिस्का ऐंद, हमीरपुर पारिस, 73 नंबर के दूसरा स्थान अधिकार करना। प्रिस्का ऐंद, हमीरपुर पारिस, 73 नंबर के दूसरा स्थान के अधिकारी है। सो मरताली बजाओ। और पहला स्थान यह है कर्मेला लगड़ा झीरपानी पारिस, 77 नंबर के पहला स्थान में है, 77। कर्मेला लकड़ा झीरपानी पारिस, 77 नंबर के पहला स्थान के अधिकारी ठीक है। जोर से ताली बजाओ। और आयो प्राय 100 प्रतियोगिता बाइबल प्रतियोगिता में पहला स्थान है अधिकार रखे ना, इधर भी पहला स्थान रखना है डायसिस में। बधाई रौरे सब के, जोर से ताली। धन्यवाद विषय। धन्यवाद फादर कुलकर। फादर के प्राइज डिस्ट्रीब्यूट करे लगे और जोर जोर से ताली दो। फादर जे कि हमारे डायसिस के डायरेक्टर है ने, सो हम चीनी कि नहीं चीनी ने हमरे के अच्छा अच्छा मार्गदर्शन देवे ना, सलाह सुझाव बढ़िया देवे और जे कोनो हमरे के सुविधा असुविधा बरा हमरे के उन डहार बताएं। तो फादर के सुंदर सुझाव मार्गदर्शन लगी हमारे तहे दिल से धन्यवाद देवी और एखन हमारा डायसिस के सो आयोजन के ओर से प्यार के चीन की तरह लगी मोर बहन मन के अनुरोध करो ताली मारो। अति मान्यवर बिशप स्वामी डॉक्टर किशोर कुमार कुजूर, हमारा राउरकेला डायसिस के गडेरिया, सबसे पहले मैं उनके धन्यवाद देवे खोजन। जब भी हमरे महिला संघ के प्रोग्राम के पाए करे तो उनकर संगे हमें बैठ के पहले चर्चा करें कि कौन दिन मन में रखले सुकर सुविधा होई और वो हमरे के समय देवे और हमरे भी सुकर सुविधा के अनुसार हमरे सुकर सुविधा की नज़र में रखते हुए हमरे समय मन के देख के तारीख मन के बांधे। तो स्वामी के बहुत बड़का हाथ है एकर में, बिजी जीवन जीते हुए भी हमरे के अपन बहुमूल्य समय के वो निकला के हमारे बीच में आवे और एक तक ले धीरज के साथ बैठे, जबकि हमरे आयोजन हिने होने हुआ थी। तो ये बहुत बड़का वरदान और ये सहयोग लगिन हमरे राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के ओर से हार्दिक हार्दिक धन्यवाद देवेला और स्वामी राउरे के धन्यवाद कहिला। आज के हमार मुख्य अतिथि हमार mister Ignace Hasda retired OS, उनके भी हमरे धन्यवाद देवे। वो इतना उदार दिल के रहा है, जेबेरा आलाए सेबेरा वो गाछ मुड़ले ठहरा रहा है, गाछ ठंड में ठहरा रहा है, ओके केहो हमरे चिन्हे नहीं पै रही, केहो कहला गोतिया गोतिया लेके दिसन, लेकिन केहो जाके पूछे नहीं पड़ा थी। तो जेबरा हमरे उनके रिक्वेस्ट कर ली हमारे बीच में आवे के लगी, उन्हीं हिचकिचाला हमारे बीच में आलाए और हमरे के बहुत सारे बात मन के कह के गेलाए, सब के तो हमें याद रखे के नहीं पड़ा, फिर भी हमरे एक ना दुई ठो बात के तो याद रखा जरूर। और उनकर सुंदर सुंदर सुझाव लगे, उनके भी हमरे हमारा राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के ओर से धन्यवाद देवे। धन्यवाद आज्ञा राउरे के बहुमूल्य समय देवे के लगे। साथ में कहावत है, एक सफल आदमी के पीछे एक नारी के हाथ रहे, तो उनका मिसेस भी उनकर बगल में बैठा रहा है, तो हमरे उनके भी हमारे ओर से हमारे साथ में आए के समय बिताए लगे धन्यवाद दीदी दीदी राउरे के भी बहुत बहुत धन्यवाद। Father Stephen Barla parish priest of Gomardi और डीन राजगमपुर डिनेरी के, उनके भी हमरे हमार ओर से धन्यवाद देवेला। जेबरा हमरे तय कर ली कि हमरे गोमर्डी पैरिस में महिला दिवस मना, तो वो नया नया है होले होने हिचकिचाला और खुशी रिचे ग्रहण करना है हमार प्रोग्राम के। और इस सुंदर जे महफिल जे बहन है इसके उनकरे द्वारा हो पैर है, तो जब भी यहाँ उपस्थित नहीं खाए फिर भी हमरे हमार सबकर ओर से उनके धन्यवाद देवेला। उनकर सहयोग लगिन, उदारता दिल लगिन, जेबरा हमरे आली वो बहुत काम कौन ठेम का के रखले बेसो तक वो बहुत सोच विचार करला है और हमारे संगे काम में हाथ बटाला है, काम करला है और आज के दिन सुंदर बने के पैर है, तो उनके जरिए से ही सुंदर बने के पैर है, तो हमारे सबकर ओर से फादर स्टीफन के भी धन्यवाद देवेला। उनके साथ साथ में पैरिस में father Albert, father Asif, father Vijay Gotiya, father मन फादर प्राफुल, फादर अमर और जी भी गोतिया फादर मना है हमारे संगे आज के सुंदर दिन के परब दिन के मनाए लगे, उमन के भी हमरे हमार परब दिन में सहभागिता हो लगे, हमार सबकर ओर से धन्यवाद देवेला। Father Kulkant Khes director of Rourkela diocese Catholic महिला संघ, उनके भी हमरे धन्यवाद देवेला। हमार जे भी प्रोग्राम होवे हमरे के अगुआ डोरिया और कौन समय में कौन ठिन का चीज कर ले बेस होता सबके हमरे के डहार दिखाए ना, तो हमरे सबकर ओर से उनके भी हमरे तहे दिल से धन्यवाद देवे। फादर कुलकंत रवि के भी धन्यवाद। साथ में हमार राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के कोऑर्डिनेटर सिस्टर मंजुला बारला और उनका टीम हमार कैथोलिक महिला संघ काले के आगे बढ़ी और हमार जे भी एक्शन प्लान मना है काले के हमरे उनके सफलतापूर्वक करे पड़ा उकर लगे सोच विचार करते रहे, तो सिस्टर मंजुला संगे उनका टीम के भी हमरे तहे दिल से धन्यवाद देवेला। सिस्टर मंजू और उनका टीम के भी हमरे धन्यवाद देवी। Sister Sumita Jema Kujur, Secretary of Odisha Region, CCBA Women Commission, उनके भी हमरे धन्यवाद देवेला। वो हमारे संगे जे भी प्रोग्राम सुन के आवे बाहर जाके और हमरे के आके यहाँ बातन जैसन एखन बताला तो हमारे संगे जुड़ रहे के लगिन और हमारे संगे काम करे के लगिन और हमरे का लेके आगे बढ़त हमरे के डहार देखे के लगिन। हमरे उनके भी तहे दिल से धन्यवाद देवेल और आसरा करी हमरे के साथ देते रह पाए और यह लेके हमरे के बेस बेस चीज मन के सिखा के हमारे संगठन के और तनिक मजबूत कर पाए। तो सिस्टर सुमिता के भी हमरे धन्यवाद देवेला। चैरोडिनरी के एनिमेटर सिस्टर मन साथ में 100 पारिस प्रेसिडेंट डिनरी प्रेसिडेंट दीदी मन 100 मन के मैं एक बेर राउरे मन के उदार दिल और इस सहभागिता जे आहे वो सुंदर काम करे के जे राउरे मन के क्षमता है ऊपर लगे राउरे 100 मन के मैं धन्यवाद दूँ। साथ में 100 पारिस एनिमेटर सिस्टर मन भी बहुत कठिन परिश्रम करके आज के दिन की सफलता करे पाई ही। तो राउरे 100 मन के भी मैं विशेष विशेष धन्यवाद देवना। यहाँ के कैथोलिक सभा के प्रेसिडेंट मिस्टर सुजीत एक्का, साथ में कैथोलिक आवास संघ गोवांडी पारिस के भाई मान जब से यहाँ प्रोग्राम होए के जई है वो दिन से हमारे प्रोग्राम की सफलता मनाए के लगे हमरे के मदद के है काम में काज में जे भी घटी बढ़ी जे भी हमरे के पूछा और हमारे संगे रह के मन काम कर है। तो भाई मन के हमार महिला संघ के ओर से विशेष विशेष धन्यवाद देवेली। साथ में हमारे गोमाटी पारिस के प्रचारक वो भी हमरे के बाहर देखा या फिर हमार जे भी घाटी बढ़ी होला हमरे के रास्ता देखा कौन ठे का चीज रखा है हमरे नया नया होते हुए भी वो हमरे के बताले। साथ में हमार आयोजन के खुशी करे के लगे डंका गला तखन बहुत रकम से हमरे के मदद के है। तो हमारे प्रचारक के भी हमारे आयोजन के रोज से बहुत बहुत धन्यवाद देवीला। यहाँ के यूथ बेटा बेटी मन आज से नहीं जब से हमारा प्रोग्राम शुरू हुई है उस दिन से यूथ बेटा बेटी मन साथ में यहाँ के आयोजन जे आज के जे मिसा विधि के जे भी प्रोग्राम होला ऊपर में जे मन भी भाग ले रहे हैं कोई अंदर में जे मन रहा है वो मन बहुत बहुत परिश्रम करके आज के सुंदर दिन के बनाए के लगे उमन जरूर सफलता हुई है और हमरे के खुशी कही है हमरे के हमारे विनती कही है प्रार्थना कही है। तो वो मन के सुंदर सहयोग लगे यहाँ के यूथ बेटा बेटी और आयो बाबा मन के विशेष धन्यवाद देवेला। साथ में यहाँ के साउंड सिस्टम जे भी डेकोरेशन है भाई सरफरोज और भाई उत्तम केरकेटा उनका टीम और आज के खाना पीना जे भी आए उनके रेडी करे में उस सब में हाथ बटा है। तो हमारे और से उमन के भी हमरे विशेष धन्यवाद देवेला। सो पारिस मन के जे मन के भी हमरे काम भर मन दे रही हमर मिसा में भी लगे तो सो मन अपन अपन काम के सही ढंग से कर ली। तो रउरे सो मन के हो हमारे ओर से हमरे विशेष धन्यवाद देवे। साथ में हमारे यहाँ से भाई निवास हैं हमरे के हमारे वीडियो बनाना है हमारे फोटो मन के उठा था एखन तक भी हैं हमरे उनका परिचय तो नहीं दे रही फिर भी वो हमारे संग सब बना रहे हैं और हमरे कार्य के आगे बढ़ा टीवी में आप मोबाइल में आप से कर लगे लोग कोशिश कर रहे हैं। तो उनके भी हमारे ओर से हमरे धन्यवाद दे भाई निवास के। साथ में हमरे जितना भी उपस्थित है आयोजन बेटा बेटी छुआ पुता सब मन के हमरे धन्यवाद देवे। आज के दिन के सुंदर बना के लगे रौरे मन यहाँ भाग लगली और एखन तक ले धीरज के साथ बैठी हमरे सब मान। अपन दुयो हाथ के ऊपर उठाए के सोप सोप कर लगे, सोप कर नाम से हमरे ताली बजाते हुए धन्यवाद दो। तो सब कुछ लगे धन्यवाद। की बड़ाई होवे। हे संत माँ मरियम, हे संत योसेफ, हे यीशु के अति पवित्र दिल। प्रभु आप लोगों के साथ हो और आपकी आत्मा के साथ भी। माता मरियम की प्रार्थना के मध्यस्थता से सर्वशक्तिमान परमेश्वर पिता और पुत्र और पवित्र आत्मा का आशीर्वाद आप लोगों पर, आप लोगों के परिवारों पर उतरे और सदा बना रहे। आमीन।